हेलो दर्शक लोग नमस्कार। इसका इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पे आप सबके स्वागत बा। आज हम ई वीडियो में आप सबके बतावे वाला बानी सुपर स्टार दिनेश लाल यादव निरहुआ और अमरपाली दुबे जी के फिल्म लल्लू की लैला के बारे में। लल्लू की लैला फिल्म के प्रोड्यूसर हवन रत्नाकर कुमार जी और डायरेक्टर हवन सुशील कुमार उपाध्याय जी। अगर ई फिल्म में काम करे वाला कलाकार के बात कइल जाओ तो ई फिल्म में काम करे वाला कलाकार बाड़न सुपर स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी, अमरपाली दुबे जी, यामिनी सिंह जी, कनक पांडे जी, सुशील सिंह जी, संजय पांडे जी, प्रकाश जैस जी, BIB विजेंद्र सिंह जी और भी कई सारा कलाकार ई फिल्म में काम कैले बाड़न। और अगर ई फिल्म के गीत में आवाज दिए वाला गायक के बात कइल जाओ तो ई फिल्म के गीत में आवाज दिए वाला गायक बाड़न सुपर स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी, अमरपाली दुबे जी, मोहन राठौड़ जी, प्रियंका सिंह जी, खुशबू जैन जी और भी कई सारा गायक ई फिल्म के गीत में आवाज देहले बाड़न। और अगर ई फिल्म के स्टोरी के बात कइल जाओ तो ई फिल्म के स्टोरी एकदम शानदार बा। और दर्शक लोग आप सबके बता दी कि ई फिल्म एकदम इंटरटेनमेंट से भरल बा और ई फिल्म के सारा गाना एकदम बढ़िया बा। और दर्शक लोग ई फिल्म में निरहुआ और अमरपाली दुबे जी के बीच में कुछ नोक झोंक करत भी दिखावल गइल बा। तो दर्शक लोग हम आप सबके बता दी कि ई फिल्म के बारे में कुल मिला के ई कह सकल जाला कि ई फिल्म एकदम बढ़िया और साफ सुथरी फिल्म बा। अगर आप लोग अभी तक ई फिल्म के नइखे देखले त वर्ल्ड वाइड रिकॉर्ड यूट्यूब चैनल पर जाके ई फिल्म के देख सकतानी। और दर्शक लोग एक बात और आप सबके बतावल चाहत बानी कि अब तक यूट्यूब पर ई फिल्म के व्यूज 112 मिलियन से भी ज्यादा हो चुकल बा। तो चलिए दर्शक लोग ई फिल्म के रिव्यू यहीं पर खत्म करत बानी। अगर ई फिल्म के रिव्यू अच्छा लगल होखी तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब कर दी।